नंदनी के खाली माइंस म करे जावत हे सबले बड़े मानव निर्मित वन के निर्माण। सीएम भूपेश बघेल स्वयं जाके करिस अवलोकन। वन निर्माण बर करिस बरगद के पौधारोपण। राष्ट्रपति के दत्तक पुत्र कहे जाए वाले कोरवा जनजाति के एक नोनी लइका होइस कुपोषण के शिकार। जशपुर के बगीचा म 15 बछर के कोरवा नोनी के कुपोषण से गइस जान। 17 सितंबर ले शुरू होही 12वीं के पूरक परीक्षा। प्रदेश भर के 2325 छात्र मन परीक्षा म होही सम्मिलित। हर जिला म बनाए गए हे एक ही परीक्षा केंद्र। प्रदेश भर म लगातार होवत बरसा के कारण बनत हे बाढ़ जइसे हालात। नदिया मन के उफनाए ले कई बड़े शहर के टूटिस संपर्क। बेमेतरा म सुरही नदी म पुलिया के ऊपर आइस पानी, त बिलासपुर म रपटा के ऊपर आइस अरपा के धार। दुर्ग के चंदूलाल चंद्राकर मेमोरियल मेडिकल कॉलेज के अधिग्रहण के बाद संचालन बर करे गइस 1041 पद स्वीकृत। वित्त विभाग ले मिलिस स्वीकृति, अब जल्द ही होही भर्ती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के अवसर म भाजपा चलाही सेवा ही समर्पण अभियान। 20 दिन चलइया ए कार्यक्रम म गरीब, पिछड़े अउ किसान मन के बीच कई योजना ल लेके जाही भाजपा। बलरामपुर म 20 पंडो जनजाति के लोगन के होए मौत के मामला म भाजपा करिस कांग्रेस सरकार ऊपर वार, कहिस सरकार के खुलिस पोल, कुपोषण ले गइस जान। बलरामपुर म होए पंडो मन के मौत वाले मामला म सरकार कराही जांच, 3 दिन म मिलही जांच के रिपोर्ट। टीएस कहिस, रिपोर्ट आए के बाद मिलही सही जानकारी। अउ महिला आयोग के अध्यक्ष किरणमयी नायक बिलासपुर म करिस कई मामला के निराकरण। बिना बिजली बिल अउ घर किराया दिए बिना घर म रहत आरक्षक ऊपर कार्रवाई करे बर एसपी ल दिहिस निर्देश। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।